बाद जब गाना ना खत्म हुई तो तनी तनी एक गाना गाए पूरा, लेकिन तनी तनी सब में से मुखड़ा गए। अब हिंकर हरियर हरियर कपड़ा देख के हरियर वाला गाना याद आ गया। अरे वो सब वो गाना सुन ले का कि दिलावा करे के देबे के मन बा, आए गो ट्यूशन में लइका पसंद बा, जय हो जय हो कि मारी सिक सर के छौ गोली छाती में रे, छाती में रे। क्या बात यो गाना रो सब सुन ले को। हां का नाम बतैलु आप? बेली। कि रात भर नाचाई बरे बेलिया, कि रात भर नाचाई बरे बेलिया। हां राजा हो जा। आहाई मरद रंगाबा। लेकिन ये सबसे पहले हमने के सीधे सीधे पारंपरिक में चले बा, सबे कोई गर्जीवन बैठल बा तो वही हिसाब से गायक बजाओ सबे कोई के अच्छा लगे। वाह एगो बड़ भैया फरमाइशी बा हां कि एगो बड़ भैया गोलू भैया के गाना एगो हिट भइल राजा जी के कोरवा में जवान होके। ई गाना के फरमाइशी बा, ई गा सकतन न भैया? हां कोनो गा सकतन। हां अब हम तू ये पर खूब बढ़िया भाव दियो। लइका तो है ना हमरा उतना भाव देबे ना आएला, लेकिन हमहू तनी तनी तरह से दे भाव दे। औरत के भाव बा अपना पति से कि आज हम पहिला मिलनवा, हम मिलल सजनी के सजनवा, कि हमर आंगे आंगे गुलाल नियन खिलाल कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी। भाई देखिए गर्जीवन के तरफ से ढेरे ढेरे रुपया आए। कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी। आज राजा जी के कोरवे में जवान होके दी। सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी। राम बाबू सिंह जी डीलर साहब जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। आ पिंटू भैया के मौसा जी के भी तरफ से ढेरे ढेरे आशीर्वाद मिलल। हां शिवशंकर भैया हमर फोटो देबक। अच्छा हेमंत जी रांची पुलिस, हेमंत जी रांची पुलिस बानी यहाँ के बहुत बहुत आशीर्वाद बा। अच्छा मनीष भैया कर्णपुरा निवासी जाए हो। अच्छा हेमंत चौधरी रांची पुलिस कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी। हाय देखिए यो गर्जीवन के तरफ से आशीर्वाद बा। रउआ के खाली यूट्यूब पर हम देखले रहनी, लेकिन आज सामने सामने भेंट भई बा। आज हम सेल्फी ले रउआ साथे दोनों आदमी के साथ। कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी। आज राजा जी के कोरवे में जवान होके दी। आज राजा जी के कोरवे में सयान होके दी। बलम जी आ जाइता हो, बलम जी आ जाइता हो। आई देखिए और शंभू भैया पकवाई नर के बानी।
अभी आशीर्वाद बा। अच्छा यही प्रोग्राम खातिर दिल्ली से आइल बनी भाई रो कोनो टाइम ना लागल है फॉर्च्यूनर से आइल होके ए विकास जी है रुपया ले ली। हां बारिश हो गई रुपया के बारिश हो गई यहाँ के विकास सिंह फौजी जी बनी। बारिश हो गई हां स्पेशल चली बहुत बहुत आशीर्वाद मिलता यहाँ के भूख के फाड़ता भैया ओहो जिया हो बहुत आशीर्वाद मिलल। और कैसे भाव बा औरत के राजा जी के उठवा से उठ जब सोटी और का कहती औरतिया का कहतिया भूख भूख मारे हमरा दिलवा के बाती अरशद मास्टर जी हमनी के बानी जौन की रहेला मुबारकपुर के बानी हमनी के लगई बा हमरा गांव से आ यहाँ के जारी से सपोर्ट कैले बानी हम और हमार गुरु तुल्य बानी श्री रमेश सजल जी यहाँ के हमेशा हमनी के सपोर्ट कैले बानी शुरू से माइक धर के सिखैले बानी राजन राज जी हमरा के और जे भी हमरा से सीनियर बा ओकरा के हम अपना गुरु तुल्य माने जे भी सीनियर बा तो आप सबके आशीर्वाद भाई सही बनैले रखें। और कैसे भाव बा ऐसे बा राजा जी के उठवा से उठ जब सोटी भूख भूख जोरे हमरा दिलवा के बाती लाभ के दरिया में ए राजा जी लाभ के दरिया में बिहान होके दी लाभ के दरिया में बिहान होके दी आज राजा जी के कोरावे में जवान हो खेली आज राजा जी के कोरावे में जवान हो खेली आज राजा जी के कोरावे में जवान हो खेली सुन लिए में एगो भाव याद आ गइला कि तुमको चाहा था तुमको चाहेंगे वादे जो किए वो निभाएंगे ऐसा हर जन्म का ये इकरार है बड़ी सुंदर पिंटू भैया के तरफ से बड़ी बड़ी आशीर्वाद मिलल अब भैया के अच्छा विपुल बाबा के तरफ से तौहा के मैनेजर बने त खा के मिला और पिंटू भैया आपके खातिर होगा ना रुक जाए कि तोहरा जैसन भाई
आ तोहरा जैसन यार कहाँ कि तोहरा जैसन यार कहाँ। समय के बहुत कमी बाटे, ऐसे हम इतने पर खत्म करो। बहुत बहुत हाँ जोरदार ताली बजा के नेहारा जी